ना, ना, हाथ दे। अइसे भीड़ रहिस हे पूरा। परी अब्बड़ देर के देखत रहिस मालूम, कब मोला बाहिरी पार लेके जाही एकदम। चालू हो गे संगवारी हो। कइसे लगा पिक्चर? हैं? बहुत बढ़िया लगा संगवारी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? आशा करथन कि आप मन बहुत अच्छा हो संगवारी हो। स्वागत हे आज के हमर नया ब्लॉग में। अउ संगवारी हो, आप मन के मया दुलार मोला इतना मिलत हे, इतना मिलत हे, मतलब मैं बयान नहीं कर पात हूँ कि मैं कितना खुश हूँ कि आप मन मोला इतना पसंद करत हो। अउ संगवारी हो, आप मन के फिर से बहुत बहुत धन्यवाद एकदम दिल से कि आप मन मोर 10K subscriber complete करे हो। मतलब एकदम खुश हन, माँ भी बहुत खुश हे, पापा भी बहुत खुश हे, सब एकदम खुश हन हमन ह। अउ अभी माँ एदे रेडी हो हे, अउ अभी परी ल रेडी करत हे, अउ हमन अभी कहीं जात हन घूमे बर, ओला थोड़ा से बाद में बताहूँ। अउ माँ आप मन ला कुछ बोलहूँ करके बोलत रहिस हे, काहे कि आप मन बहुत मया दुलार देत हो मोला, अउ माँ ला भी पूछत रहे हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त का बोलने वाला रहे बता? मोला इतना मया दुलार देत मोर संगवारी मन तो। हाँ, बधाई देने वाला रहेंव ना मैं, हाँ। वो तो तैं मोला देबे ना। वो नहीं बोल सकेगा, थोड़ा सा अटक जाथे। हाँ, चल बता, का बोलने वाला रहे? नहीं जानत रहे। त कहीं के। बोले में थोड़ा घबराहट हो जाथे का, काहे कैमरा ल हर कोई फेस नहीं कर सके संगवारी हो, तेकर बर ना थोड़ा सा ये होथे ओला। त माँ के ये बोलना रहिस हे कि आप मन के बहुत बहुत धन्यवाद। वो धन्यवाद के जगह में बधाई कह देत रहिस हे। तो संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद। अउ पापा भी कुछ बोलने वाला रहिस हे, बोलना। अच्छा, अभी थोड़ा से दवाई रखे हे मुंह में। तो चलो संगवारी हो, हमन निकलथन अउ पहुँच के आप मन ला मिलथन, बताथन कि हमन कहाँ जात हन। फाइनली संगवारी हो, हमन पहुँच गए हन, अउ माँ ला लेके आए हूँ मैं थिएटर में। अउ थिएटर में संगवारी हो पिक्चर जात हन, काहे कि 10K आप मन कंप्लीट करे हो मोर, तो मैं माँ ला ना पिक्चर देखाए बर लाने हूँ 10K खुशी बर गा। तो अभी ना टिकट कटाए बर जात हूँ, कौन सी पिक्चर हरे तेला बाद में दिखाहूँ। अभी भाई मन टिकट कटावत हे। अरे यार, मैं फालतू ऑनलाइन रहिस हे यहाँ, मोला कैश निकाल लेना रहिस, मतलब निकालना नहीं रहिस। अभी बिक्कट कन पिक्चर आने वाला हे संगवारी हो। मेरी माँ कर्मा त लग गे, गुइयां भी लग गे हे, धूप मया के, बीए फाइनल अभी लगे हुए हे। ए, बता परे का यार। चलिए, भैया मन ला टिकट कटवान दे, फिर हमन कटवाथन। भैया, दो टिकट देना। कौन सा? कितने कितने वाला है? 70, 80, 110। एक मिनट ना। वीडियो बना रहे का भैया? अरे वो फाइनली हमन टिकट ले डरे हन, अउ टिकट मैं ले हूँ 80 वाले ला, गोल्डन ला। ये दे हरे टिकट हमर चंद्रा टॉकीज के। घर के ले ज़्यादा दूर पड़े नहीं, तो हमन अक्सर करके यही पिक्चर देखे बर आथन। अउ ये तरफ से हमन ला अंदर जाना है। अउ बीए फाइनल, ओकर बाद फिर रही मोर छइयां भुइयां 2, फिर भाई काला, रुद्र। ये दे, मोर साथ मोर भांची, अउ एती माँ। वो काला देखी रेमटी है। चलो संगवारी, वहाँ से अंदर घुसना है हमन ला। अउ चलत हन ए दे भैया मन कना, हमन टिकट विकट लिही, चेक करी। लइका घलो लगथे का? ओकरो लगही? नहीं लगे ना? वो तो अभी 3 साल के नहीं होय। फाइनली अंदर में पहुंच गए हन अउ एकदम खाली पीले, उतना ज़्यादा भीड़ नहीं है, जबकि बीए फाइनल के नाम से एकदम चर्चित मूवी रहिस हे, वो पाए के हमन आए रहेन अउ अंदर तरफ भी मोर ख्याल से खाली पीली ही है। ये दे, भीड़े नहीं है बिल्कुल। रहा भैया ल टिकट दिखान दे। हाँ। कितना है भाई? इसी लाइन में जाना। 13, 14, वो हद्दे वाले हरे का? वो वाले गेट से। वो ला ले। ए परी, चला आती है। वो गेट से जाना है। एक पार वाले गेट ले जाए ल कथे गा हमन ला। हे भगवान, कब चालू होई थे? कते कने 13, 13, 12। चलिए, हमन पहुंच गए संगवारी हो अंदर में अउ बैठ गए हन सीट में। हमन ला 13, 14 नंबर के सीट मिले हे अउ मतलब उतना ज़्यादा भीड़ नहीं है, चलत नहीं है, पता नहीं काबर, कार कि 19 तारीख से लगे हुए है अउ आज करीबन, आज कौन सा, 22 तारीख है, मतलब तीसरा दिन भी पूरा खाली पीली है एकदम। मतलब देख सकत हो सब तरफ पूरा खाली पीली है। फिर भी पिक्चर ला मैं देख के अपन इहे दूँ। चलिए संगवारी हो, चालू होत हे पिक्चर ह, देख सकत हो आप मन, बीए फाइनल ईयर। चालू हो गे संगवारी हो, मन कुरैशी, दीक्षा जायसवाल। तोला शरम नइ आथे कि हाँ मैं मेकअप करत हूँ अउ ते मोला कचरा फेंके बर कहत वो अभी ना इंटरवल होइस हे, मोला थोड़ा सा गाना अच्छा लगत रहिस ना, तो थोड़ा सा नींद टाइप के आ गे रहिस हे, अउ उसनिंदा असन भी रहे हों त। माँ बताही, माँ कइसे लगत हे ते बताओ, कइसे लगत पिक्चर? हैं? बहुत बढ़िया लगत संगवारी हो। तो परी तो हमर सूत गे रहिस हे। परी। सो गे रहिस हे। वो। बेटी देखना। ये देख, देख, वो जूता चप्पल निकाल के फेंकत हे। ओकर दिमाग खराब हो गे संगवारी हो, पता हे कहाँ कहाँ लाके बैठार दे मोला कहत होही। वो देख ना, वो तो जूता निकालत हे। कहाँ जाबे बेटी? हैं? देख तो देख। कहाँ कहाँ लाके बैठार दे होही कहत होही। परी, ए परा भाई। बोलना वो दे, वो दे। ओकर जूता निकाल वो की कहाँ करत हे। देखत वो दे, वो दे। हैं? हैं? अभी इंटरवल तक तो संगवारी हो मम्मा नहीं बहुत अच्छा लगत हे मोला। तो मम्मा घर में जाबो तब आही ना। ये घूमे ला हस ना। वो देख तो, हम देखत हे परी। सब झन देखत हो, देख तो दे। जय जोहार कर तो। संगवारी हो, फाइनली बीए फाइनल हो गे खतम, अउ हमू मन निकल गे हन माँ के साथ में। माँ मन आगे डहन जात हे। परी अब्बड़ देर के देखत रहिस मालूम, कब मोला बाहिरी पार लेके जाही, एकदम सूत के उठिस ना, जल्दी जान इंटरवल के टाइम, कब जाओ, कब जाओ हो गे रहिस ना वो? करछी के हूँ कथे। ना परी? हूँ। हूँ कथे। अभी देख ना, अभी कइसे मुस मुस करत हे। ले देख तो इधर। ले तो, परी। ए परी, वो देखना। देख तो। मैं देखना ही ना रे। देख वो सब देखत हो, वो देखना। वो मोबाइल चालू करबे तहन नहीं देखे। चलो निकलथन। भीड़ अच्छा खासा रहिस हे, पिक्चर भी अच्छा लगिस संगवारी हो। लास्ट टाइम मतलब जब एंडिंग पार्ट आत रहिस ना, तो मोला थोड़ा सा रुआसी लग गे रहिस हे, वो माँ नहीं जाने हो। अउ मौसम भी थोड़ा से ये दे अंधियार दे हे, अउ भीड़ ला देख सकत हो आप मन, देखो कइसे भीड़ रहिस हे पूरा। हमन लास्ट टाइम निकलेन करके भीड़ एकदम रहिस करके, हाउसफुल तो नहीं रहिस हे, पर अच्छा खासा भीड़ रहिस हे। तो चलो अब चलथन गाड़ी उड़ी निकाले ले। हमन घर पहुंच गए हन, अउ मतलब ना ड्रेस वगैरह चेंज वगैरह कर डरे हन, काबर कि बड़ वाले ड्रेस में ना थोड़ा सा ज़्यादा गर्मी लगथे, ओकर सेती माँ भी चेंज कर डरे हे। अभी हमन घर पहुँचे हन, थोड़ा देर होत हे, अउ पापा मन बैठे हे, पापा अउ भाई हे। माई ल देख ना एकदम वहाँ दे, अभी बर्तन मांजे ल जात रहिस, देख ले। वीडियो बनात हों केहेंव तहन तुरंत रेडी। ना, ना, हद। रोल बन जाथे आप। मतलब थोड़ा सा एक्सप्रेशन बढ़ जाथे कहा। तो तहू बढ़ा ले। मोर हंडी बढ़ जाथे। और मम्मी पापा दोनों झन ला पूछथे। अच्छा सुन ना, कइसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा। बहुत अच्छा। एक नंबर। एक नंबर। अच्छा हाँ, हीरोइन ला कुछ बोलत रहिस ते। हाँ, हीरोइन बहुत सुंदर रहिस हे। हाँ। मोर सन गोठियाथे तइसे गोठिया ना हो। हाँ, पसंद तो करते इसमें। त मोर सन गोठिया, मोर सन। ले बोल। एकदम अच्छा लगिस हे। तो बता तो हूँ, बहुत हाँ, ये दे, अभी कइसे बोले हस? हीरोइन, हाँ। हाँ, हाँ। अने के। अने के। ओकर जो एक्टिंग रहिस हे, सुंदरता अपना इतना अच्छा लगत रहिस मोला कि पूछ मत। सही में संगवारी हो, मैं बताऊँ, मतलब दीक्षा जायसवाल जी हरे, और मतलब एकदम क्यूटनेस हे ओकर चेहरा में, और ना, ओकर जो एक्टिंग, एक्सप्रेशन, मतलब एकदम जबरदस्त, एकदम मजा आथे ओला देखे में। मोला ना पिक्चर से ज्यादा ना ओकर एक्टिंग बहुत अच्छा लगिस, पता है? अच्छा लगिस मोला सब। और मस्त तेलुगु में गोठियाए ना वो। हाँ, मस्त। तमिल नायडू रे। हाँ, तमिल नायडू नहीं हरे। एकर तक मैं महू ही हो जाता हूँ। तमिलनाडु। हाँ, हाँ। तो तेलुगु तो होथे त तमिलनाडु के। हाँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू, और वीडियो पसंद आए होही तो लाइक कर दो। चैनल में अगर नया हो संगवारी हो तो सब्सक्राइब कर दो। तब आज के ब्लॉग बस यहीं तक, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।